अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, अमान ॾिसी रहिया आहियो सिंधी वीवो। नाज़रीन, दुनिया में कई जंगुनि जी वजह बणिजंदड़ ऐं दुनिया जे टिनि वॾे मज़हबनि जे यानी मुसलमान, यहूदी ऐं ईसाइनि जे लाइ हिकु ख़ासि अहमियत रखंदड़ संदूक जंहिं जो ज़िक्र क़ुरान में बि अचे थो, जंहिंखे दुनिया में ताबूत सकीना जे नाले सां सुञातो वञे थो। अॼु हुन जी हक़ीक़त ऐं तारीख़ खे बयानु करण लाइ तव्हां वटि खणी आया आहियूं त आख़िर ताबूत सकीना छा आहे ऐं यहूदी उन खे एतिरी अहमियत छो ॾियनि था। दोस्तों, सब खां पहिरीं त सिंधी वीवो जी तरफ़ां अव्हांखे भलीकार। अगरि अव्हां सिंधी वीवो जी हर नईं ईंदड़ वीडियो खां बाख़बर रहणु चाहियो था त सिंधी वीवो चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं स्क्रीन ते नज़र ईंदड़ बेल आइकन मतिलबु घंटी वारे बटण खे दॿाए छॾियो त जीअं अव्हां असांजी हर नईं ईंदड़ वीडियो खां बाख़बर रही सघो। अचो त वीडियो जे मौज़ू ते वापसि अचूं था। दोस्तों, यरूशलेम में मौजूदु बैतुल मुक़द्दस यानी कि मस्जिद अक़सा ते यहूदियुनि जो हिकु तवील अरसे खां कब्ज़ो आहे ऐं हू हर मुमकिन कोशिश करे रहिया आहिनि त कंहिं तरह सां मस्जिद अक़सा शहीद थी वञे ऐं हू वापसि पंहिंजो हिकवले सुलेमानी उते क़ाइमु करे उन में ताबूत सकीना रखी सघनि। यरूशलम, बैतुल मुक़द्दस, हैकल सुलेमानी हिकु अलॻि मज़मून आहे। जल्द उन्हनि ते बि डिटेल में तव्हांखे हिकु अलॻि वीडियो में ॿुधाईंदासीं। नाज़रीन, ताबूत सकीना हिकु जन्नत जी काठी जो जंहिंखे शमशाद जी लकड़ी चयो वञे थो, उन लकड़ी जो ठहियल हिकु संदूक आहे। हीउ संदूक हज़रत आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह जी तरफ़ां साण ॾिनो वियो, जिन जन्नत मां कढी हुननि खे ज़मीन ते मोकिलियो वियो हो ऐं उहो संदूक उन्हनि सां आख़िरी वक़्त ताईं गॾु रहियो। वक़्त सां गॾु बतौर विरासत हुननि जी औलाद खे बि मिलंदो रहियो ऐं इहो संदूक हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम खे बि मिलियो, जिन खे इसराईल बि चयो वेंदो आहे ऐं हुननि जी औलाद खे बनी इसराईल चयो वञे थो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम अल्लाह जा पैगम्बर हुआ ऐं बनी इसराईल ख़ानदान मां हुआ। हीअं उन्हनि खे बि उहो संदूक यानी ताबूत सकीना बतौर विरासत मिलियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम उन में तौरात शरीफ़ ऐं पंहिंजो ख़ासि सामान रखणु लॻा। क़िससुल अंबिया जे मुताबिक़ उन पाक संदूक में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो आसो यानी कि उहो लकुणु जेको अस्द होनांग बणिजी वेंदो हुओ, उन्हनि जा कुझु पाक लिबास, हज़रत हारून अलैहिस्सलाम जो लिबास, हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जी मुंडी, तौरात जी तख़्तुनि जा कुझु टुकड़ा ऐं थोरो मनो सलवा ऐं कुझु अंबिया कराम जा हुलिया वग़ैरह बि मौजूदु हुआ। हीउ पाक संदूक दर हक़ीक़त यहूदियुनि लाइ वॾो बाबरकत तोहफ़ो हुओ। हू जॾहिं कंहिं परेशानी में मुब्तला थींदा हुआ त संदूक खे साम्हूं रखी करे दुआ घुरंदा हुआ ऐं उहा फ़ौरन क़बूल थी वेंदी हुई। कॾहिं कंहिं जंग में हारजण जो ख़तरो हूंदो हुओ त साम्हूं रखी जंग विढ़ंदा हुआ त वॾी मुश्किल खां मुश्किल जंग बि आसानी सां खटे वठंदा हुआ। अल्लाह पाक सूरह बकरा में आयत नंबर 248 में ताबूत सकीना जो ज़िक्र कुझु हिन रीति फरमायो आहे ऐं उन्हनि सां उन्हनि जे नबी फरमायो, उन जी बादशाही जी निशानी उहा आहे त आयो तव्हां वटि ताबूत जंहिंमें तव्हां जे रब जे तरफ़ खां दिलनि जो सुकून आहे ऐं कुझु बचियल शयूं मोज़िज़ मूसा ऐं मोज़िज़ हारून जूं विरासत वारियूं खणंदा ईंदा फ़रिश्ता, बेशक उन खां वॾी निशानी आहे तव्हां लाइ अगरि अव्हां ईमान रखो था। ताबूत सकीना यहूदियुनि खे घणो नवाज़ियो, पर जॾहिं यहूदियुनि जे ज़ुल्म जी इंतिहा थियण लॻी ऐं कई गुनाहनि में मुब्तला थी विया त हुननि जे अमाल जी नहुसत जे करे ख़ुदा जो हुननि ते अज़ाब नाज़िल थियो ऐं क़ौम अमालका जे हिकु क़बीले जरार यरूशलेम ते ख़तरनाक हमिलो कयो ऐं सॼो शहर तबाह बर्बाद करे छॾियो ऐं ताबूत सकीना बि पाण सां खणी विया। पंहिंजे शहर वञी हुननि ताबूत सकीना खे कचिरे में उछलाए छॾियो। उन जी बेअदबी जे करे अल्लाह पाक क़ौम अमालका ते बि अज़ाब नाज़िल कयो ऐं सभु मुख़्तलिफ़ ऐं तकलीफ़ुनि ऐं बीमारियुनि सां घिरजी विया ऐं ॾिसंदे ॾिसंदे क़ौम अमालका जा 5 शहर वीरान थी विया। हुननि खे बि इहा ॻाल्हि सम्झ में अची वई त हीउ को ख़ुदा जो अज़ाब आहे जेको पाक संदूक जी बेहुरमती करण जे करे थियो आहे। क़ौम अमालका जे माण्हुनि ताबूत सकीना खे खणी हिकु ॾांत गाॾीअ सां ॿधी छॾियो ऐं उनखे अॻिते हलाए छॾियो, जेको अल्लाह जे मोकिलियल 4 फ़रिश्तनि खणी हज़रत शुमैल अलैहिस्सलाम जे हवाले कयो। हज़रत शुमैल अलैहिस्सलाम उन संदूक खे बनी इसराईल जे हवाले कयो। नाज़रीन, हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जो ताल्लुक़ बि बनी इसराईल ख़ानदान सां आहे। हू बि अल्लाह जा पैगम्बर हुआ। उन वक़्तु उन्हनि उन दौर जे बादशाह तालूत जी फ़ौज में शमूलियत इख्तियार कई। बाद में हुननि जी बहादुरी ऐं हुननि जे अंदाज़ जे करे बादशाह तालूत हुननि सां मोहबत करणु लॻो। बादशाह तालूत पंहिंजी धीउ जी शादी हज़रत दाऊद अलैहिस्सलाम सां कराई। बाद में हज़रत दाऊद अलैहिस्सलाम खे हुकूमत बि मिली ऐं हुननि 40 साल बनी इसराईल ते हुकूमत कई। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम पंहिंजे दौरे हुकूमत में हिकु महल तामीर करणु शुरू कयो, जंहिं जे ठाहिण जो मक़सदु ताबूत सकीना जी हिफ़ाज़त हुओ।
पर तामीर मुकमल न करे सघिया ऐं पोइ हुननि जो पुटु हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम हुनखे जिन्नात ऐं हिक ख़ासि मख़लूक सां ठहिराए करे मुकमल करायो, जंहिं करे हुन महल खे हेकल सुलेमानी या तख़्त सुलेमान बि चयो वेंदो आहे। दोस्तो, उहा ख़ासि मख़लूक जंहिंखे देव चयो वञे थो, जेका मख़लूक अधु इंसान ऐं अधु जिन हुजे थी, जंहिंसां दजाल कहाणी जो तालुक़ बि आहे, हुनजो ज़िक्र असां हेकल सुलेमानी सां रिलेटेड वीडियो में कंदासीं। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम खां पोइ यहूदियुनि जो ख़ानदानी झगड़ो थी वियो ऐं 2 रियासतूं क़ाइमु थी वियूं, जंहिंजो फ़ाइदो वठंदे बाबुल, जंहिंखे अॼु जे दौर में इराक़ जे नाले सां सुञातो वञे थो, हुन जे बादशाह बख़्त नसर यरूशलम ते हमिलो करे लखें यहूदी क़त्ल कया, हेकल सुलेमानी खे सफ़ा हस्ती खां मिटाए छॾियो। उन हमले जे दौरान ताबूत सकीना हेकल सुलेमानी मां ग़ाइब थी वियो। उन वाक़े जे 70 सालनि खां पोइ बाबुल जे बादशाह खे ताबूत सकीना जी बेहुरमती ऐं हेकल सुलेमानी खे तबाह करण जी सज़ा मिली। ज़ुल्करनैन बाबुल जे तख़्त ते कब्ज़ो कयो ऐं यरूशलम जो कब्ज़ो छॾायो। ज़ुल्करनैन जो ज़िक्र क़ुरान में सूरह कैफ़ में याजूज माजूज जे हवाले सां अचे थो। हिकु अलॻि वीडियो में अव्हांखे ज़ुल्करनैन, याजूज माजूज ऐं दीवार चीन जे बारे में बि ॿुधाईंदासीं। याजूज माजूज केरु आहिनि ऐं ज़ुल्करनैन हुननि खे दीवार जे पोयां छो बंदि कयो। दोस्तो, बख़्त नसर जे हमले खां पोइ ताबूत सकीना गुम थी वियो। दुनिया जा वॾा वॾा माहिर आसार क़दीमा सदियुनि खां ताबूत सकीना जी तलाश में आहिनि। ख़ासि तौर ते यहूदी हुन जी तलाश में शिद्दत सां मसरूफ़ आहिनि। कुझु यहूदियुनि जी दावा आहे त उहो संदूक उर्दन जे इलाइक़े जबल नेबू में किथे मौजूदु आहे। कुझु माहिर इथियोपिया जे सदियुनि पुराणे गिरजाघर में हुन जी मौजूदगी जी दावा कनि था। कुझु माहिरनि जो मञणु आहे त उहो मलकाए बर्तानिया जे तख़्त जे हेठां मौजूदु आहे, जिथे हुन जी ताजपोशी कई वेंदी आहे। वक़्त सां गॾु मुख़्तलिफ़ दावाऊं थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं यहूदियुनि खे ताबूत सकीना जी तलाश चरियो करे छॾियो आहे, पर उहो किथे आहे सिर्फ़ ख़ुदा खे ख़बर आहे। यहूदी कोशिश में आहिनि त हू ताबूत सकीना खे ॻोल्हे वठनि ऐं मस्जिद अक़सा खे शहीद करे उते हेकल सुलेमानी खे वापसि तामीर करे यरूशलम खे उन शक्ल में वापसि आणे सघनि ऐं दुनिया ते हुकूमत कनि। पर हिन ताबूत खे इमाम महदी ॻोल्हे हासिल कंदा ऐं जंहिंखां पोइ ईसाई ऐं यहूदी वॾी तइदाद में इमाम महदी ते ईमान आणींदा ऐं इस्लाम में शिरकत अख़्तियार कंदा। जंहिंखां पोइ यहूदी दुनिया सां विढ़ी बि बैतुल मुक़द्दस खे शहीद करे हेकल सुलेमानी तामीर कंदा, जंहिंसां दुनिया में शदीद ग़म ऐं गुस्से जी लहर उथंदी ऐं 3 माह भारी जंग जी इब्तिदा थींदी ऐं हुन जी अॻुवाणी इमाम महदी पाण कंदा ऐं ग़लबो दुनिया ते इंशाअल्लाह मुसलमाननि जो हूंदो। दुआ आहे त अल्लाह असांखे इमाम महदी जो लश्कर जो हिसो बणाए ऐं ताबूत सकीना खे पंहिंजी अखियुनि सां ॾिसण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व्यूअर्स, अगरि वीडियो पसंदि अचे त असांजी हौसला अफ़ज़ाई करियो ऐं पंहिंजी राय कमेंट बॉक्स में ज़रूरु ॾियो। वीडियो पसंदि अचे त लाइक ज़रूरु करियो ऐं पंहिंजे दोस्तनि सां बि शेयर करियो। वधीक वीडियोस ॾिसण लाइ विज़िट कंदा रहो सिंधी वीवो। थैंक यू।